ਜਲੰਧਰ ਦੇ ਕਿਸ਼ਨਗੜ ਨੇੜੇ ਇੱਕ ਨਿੱਜੀ ਪੈਲੈਸ ਵਿੱਚ ਆਜ਼ਾਦ ਸਮਾਜ ਪਾਰਟੀ ਪੀਮ ਆਰਮੀ ਪੰਜਾਬ ਵੱਲੋਂ ਵਰਕਰ ਸੰਮੇਲਨ ਸੋਨੀ ਜਸਲ ਸਾਬਕਾ ਜਨਰਲ ਸਕੱਤਰ ਪੀਮ ਆਰਮੀ ਪੰਜਾਬ ਕਮਲਜੀਤ ਸਿੰਘ ਜੰਡ ਸਿੰਘਾ ਦਵਿੰਦਰ ਬੈਂਸ ਆਦਿ ਦੀ ਦੇਖਰੇਖ ਹੇਠ ਕਰਵਾਇਆ ਗਿਆ ਇਸ ਵਰਕਰ ਸੰਮੇਲਨ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਤੋਂ ਭਾਰੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਦਲਿਤ ਆਗੂ ਵਰਕਰ ਅਤੇ ਨੌਜਵਾਨ ਪਹੁੰਚੇ ਇਸ ਸੰਮੇਲਨ ਵਿੱਚ ਮੁੱਖ ਮਹਿਮਾਨ ਵਜੋਂ ਐਮ ਐਲ ਤੋਮਰ ਇਨਚਾਰਜ ਆਜ਼ਾਦ ਸਮਾਜ ਪਾਰਟੀ ਪੰਜਾਬ ਦਿੱਲੀ ਹਤੇਸ਼ ਮਾਹੀ ਰਾਸ਼ਟਰੀ ਜਨਸਕੱਤਰ ਪੀ ਮਾਰਮੀ ਪੰਜਾਬ ਵੀ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਆਪਣੇ ਸੰਬੋਧਨ ਦੌਰਾਨ ਵੱਖ-ਵੱਖ ਆਗੂਆਂ ਨੇ ਜਿੱਥੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਕਜੁੱਟ ਹੋਣ ਦੀ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਉੱਥੇ ਹੀ 11 ਸਤੰਬਰ ਨੂੰ ਦਿੱਲੀ ਵਿਕੇ ਪੀ ਮਾਰਮੀ ਚੀਫ ਚੰਦਰ ਸ਼ੇਖਰ ਆਜ਼ਾਦ ਵੱਲੋਂ ਰੱਖੇ ਗਏ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਵਿੱਚ ਵੱਧ ਚੜ ਕੇ ਹਿੱਸਾ ਪਾਉਣ ਦੀ ਅਪੀਲ ਕੀਤੀ पंजाब हिमाचल प्रदेश आजाद समाज पार्टी और जिन्हें भी साथी उन्होंने चल के आए हैं अगुवते धनवाद करते हैं करते हैं वरिंदर हीरा चु जी चेयरमैन ग्रेट द्वारा संस्था और श्री गुरुदास भी स्पेशल चल के आए हैं और साइंटियां ने नवे टीम का गठन होगा आजाद समाज पार्टी का भी पी एम आर्मी भी उस टीम के मेंबर का बने जेकर काम करना अहदे लैके घर ना बैठे रहो काम ना बैठे रहो जेकर काम करना तो उसे लियो तो भी मार्मी आजाद समाज पार्टी ज्वाइन करो

बिगड़ते हैं मान तो तूफान आ जाते हैं मत करो कोशिश ही फिर अविदासी और बाल्मीकियों को बदलने की अगर अविदासी और बाल्मीकि बदल दें तो कुछ आ जाते हैं हमें भी यह सरकार ने जो इनका रिजर्वेशन के थ्रू बाल्मीकि और रविदासिया समाज को आपस में लड़ाने की कोशिश की थी है सरकार ने पता है ਕਿ ਅਗਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਲਗਾਤਾਰ ਰਾਜਧਾਨਾ ਤਾਂ ਸਾਡੀ ਮਾਲਕੀਅਤੀ ਔਰ ਅびਦਾਸੀਆਂ ਨੂੰ ਵਾਪਸ ਵਿੱਚ ਹੀ ਲੜਾਉਣਾ ਪਵੇਗਾ ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਬੀਪੀ ਸਿੰਘ ਦੀ ਸਰਕਾਰ ਸੀ ਤਾਂ ਉਸ ਵੇਲੇ ਜਦੋਂ ਮੰਡਲ ਕਮਿਸ਼ਨ ਰਿਪੋਰਟ ਲਾਗੂ ਕੀਤੀ ਸੀ ਤਾਂ ਮੰਡਲ ਕਮਿਸ਼ਨ ਦਾ ਜੋ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਬੈਨੀਫਿਟ ਸੀ ਉਸ ਵਿੱਚ ਲੇਰਬੋਟੀ ਸੀ ਸਮਾਜ ਨੂੰ ਸੀ ਪਰ ਲੇਕਿਨ ਉਹ ਲੜਾਈ ਮਾਲਕੀਅਤੀ ਔਰ ਅびਦਾਸੀਆਂ ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਰੱਖ ਕੇ ਲੜੀ

ਬਹੁਜਿਦਾ ਕਨਸੈਪਟ ਜਾਣ ਕੇ ਮੈਂ ਦੇਸ਼ ਦੀ ਪ੍ਰਾਈਮ ਮਿਨਿਸਟਰ ਇੱਕ ਜਮਾਨੀ ਧਿਤੀ ਬਣਾਉਣਾ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਐਮਐਮਏ ਬਣ ਕੇ ਰਹੇ ਉਹ ਮੰਡਲ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਜਾਂਦੇ ਰਹੇ ਜਦੋਂ ਸਾਡੀ ਬਹਿਤਾਈ ਸਾਡੀ ਸੁਖਾਈ ਕਹਿਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਹੈ ਤਾਂ ਅੱਜ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਜ਼ੀਰੋ ਹੈ ਜਦੋਂ ਸਾਰੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਸਭ ਜੰਤੀ ਗੱਲ ਕਰਦੀਆਂ ਤਾਂ ਫੇਰ ਜੇ ਅਸੀਂ ਵੀ ਸਭ ਜੰਤੀ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ ਤਾਂ ਸਾਡੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਸਰਕ ਨਹੀਂ ਰਹਿ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਫੇਰ ਇਹ ਲੜਾਈ ਕਿਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਰਨੀ ਆ ਇਹਨਾਂ ਬੁੱਧਿਆ ਤੇ ਲੜਾਈ ਕਰਾਂਗੇ ਜੇ ਅਸੀਂ ਸਭ ਜੰਤੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆਂ

ਅਸੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਲੈਣਾ ਬੈਨਾ ਕਰਦੇ ਹਾਂ ਹਰਦੇਸ਼ ਮਾਹੀਏ ਪੰਜਾਬ ਦੇ ਚਾਰਜਮੈਨ ਅਸੀਂ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਧਾਨ ਇਹ ਮੰਨਦੇ ਆ ਕਿਉਂਕਿ ਮਾਲਵਾ ਖੇਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਜ਼ੋਰ ਲਾਇਆ ਪਰਮਾਨਤ ਸਮਾਹ ਜੀ ਲੁਪੀਰ ਮਾਵੀ ਜੀ ਸਾਡੇ ਪ੍ਰੇਮ ਸਿੰਘ ਘਾਉੜੂ ਜੀ ਕੈਪਟਨ ਹੈ ਹਰਭਜਨ ਸਿੰਘ ਬੈਠਾ ਹੈ मंडल ने हतेश माही ने जिन्ना मालवे को दिता तो मैं मान महसूस करता कि इस बार जरूरी भी श्री चंद्रशेखर जी आना तो मालवे ने जरूर पहल दी जाए लेकिन वो लोग जब सत्ता में आए तो लोगों ने यह कहा उन लोगों ने यह कहा कि उन्नीस सौ इकतीस आज हमें किसी करना नहीं हुई है उस समय की स्थिति अलग थी और स्वतंत्र में स्थिति अलग है तो गायब को व्यक्ति के चौकने में डाल दिया और एक नया आयोग एक नया आयोग बना जिस आयोग को जानते हैं आप विधि मंडल मंडल आयोग को बना मंडल आयोग को बना उसने भी तीन साल में और उस तीन साल के

आपके याद में याद सुना होगा कि सामाजिक परिवर्तन और ओपी जी के पहले मंत्री जिसका नाम था कपूरी ठाकुर वो बामफेर के अधिवेशन के चीफ गेस्ट को रूप में और तब मान्यवर काशीराम ने कहा एक भी मन में कि इनकी नियत और नियति ठीक नहीं जो मुझे आने का अवसर मान्य एडम तोमर साहब के माध्यम से मिला है उनको दिल की गहराइयों से धन्यवाद करते हुए आजाद समाज पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष सांसद नगीना लोकसभा उत्तर प्रदेश बड़े भाई आदरणीय एडवोकेट चंद्रशेखर आजाद जी को सम्मान देते हुए आज के मुख्य मेहमान माननीय अहमद कॉमर साहब और उन्हीं के साथ बैठे राष्ट्रीय महासचिव भीम आदमी और यहाँ पर मौजूद सभी सम्मान योग्य लिए बुजुर्गो साथियों माता बहनों आप सभी को मेरा क्रांतिकारी किया आज जो इतना सुंदर कार्यक्रम आप लोगों ने आयोजित किया है इससे महसूस हो रहा है कि भीम आर्मी की ताकत दिन पे दिन बढ़ती जा रही है आजाद समाज पार्टी की ताकत दिन दिन बढ़ती जा रही है भाई एडवोकेट चंद्रशेखर जी की जो सेना है वो पूरी तरह से मुस्फीर है पूरी तरह से अपनी ऊर्जा के, के साथ समाज से काम करने के लिए तैयार है और भाई एडवोकेट चंद्रशेखर आजाद जी जिस तरह से गरीब कमजोर मजलूम मजदूर और समाज की लड़ाई संसद में लड़ रहे हैं